जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। गेलक 10 साल से बीजेपी सरकार प्रधानमंत्री मोदी के अगुवाई में हमार देश के चलालक और ई गेलक 10 साल में हमरे आदिवासी मन, दलित और ओबीसी मन के आरक्षण के रूप में कैसन बीजेपी सरकार कदम लेलक और हमार आरक्षण मन के धीरे धीरे से खत्म करे शुरू करलक, से क्या हमरे बहुत कोई जानिला और हमरे चाहिला कि हमार आरक्षण मन इस समय रहे के चाहिए, काहे कि हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन एखन भी एक उन्नत जाति के हिसाब से आगे बढ़े नहीं सकी और हमार बीच में बहुत प्रकार के असुविधा है, जेकर से हमरे पढ़े लिखे में आगे बढ़े नहीं सकी, उन्नति करे नहीं सकी। दुनिया के जे दूसरा दूसरा जाति माना है, उन्नत जाति माना है, से मन के संगे हमरे कंपटीशन में पीछे रह जाए। उमन के पहुँचाए के लिए हमरे के आरक्षण के एखन भी सख्त जरूरत आहे, से बात के हमरे अच्छा से जानिला। मगर बीजेपी के केंद्र सरकार और मोदी खुद भी हमारे आदिवासी, दलित और ओबीसी मन के आरक्षण लंबा करके देवे के नहीं चाहते। धीरे धीरे हर कुछ जितना भी संस्थान मन है सरकार के, से संस्थान मन में हमार आदिवासी मन के, दलित और ओबीसी मन के आरक्षण के खत्म करे के चाहते। मगर चुनावी सभा मन में वो इसन कहेला, सुन लेवा। कहता है, मैं SC, ST, OBC को जो आरक्षण मिला है, बाबा साहब आम्बेडकर ने जो अधिकार दिया है, भारत के संविधान ने जो अधिकार दिया है, SC, ST, OBC का आरक्षण की रक्षा करने के लिए मोदी जान की बाजी लगा देगा। वालों को कहता हूं, जब तक मोदी जिंदा है, आप आदिवासियों का, दलितों का, पिछड़ों का, अति पिछड़ों का आरक्षण छीन करके मुसलमानों को, वोट जिहाद करने वालों को नहीं दे सकते हैं। तो हमरे सुने सकली कैसन मोदी एक झूठा बात चुनावी सभा मन में कहते आवत और 2024 के लोकसभा चुनाव में अधिक से अधिक वोट पाए के तीसरी बार बीजेपी सरकार बनाए के एक सपना देखा थे। का उकर इस सपना के हमरे पूरा हेक देव, जबकि वो हमार लगिन कोनो काम नहीं करे, उल्टा हमार जितना भी आरक्षण है सके वो खत्म करे। एक एक करके हमरे गिन के देखा का काम है हमार आरक्षण के मोदी सरकार खत्म करना। सबसे पहले तो कई राज्य में देखल गया कि सरकारी स्कूल मन के बंद करल गया, जेकर में दलित और ओबीसी यानी आदिवासी मन भी पढ़त रहे। तो वो स्कूल मन के बंद करके मोदी सरकार का आदिवासी, दलित और ओबीसी मन के आगे बढ़े से नहीं रोकलक। सरकार के बहुत सारा संस्थान है, जैसा रेल, एयरपोर्ट, FCI, harbour और इंडियन एयरलाइंस, इमन में हमार आदिवासी, दलित और ओबीसी मन के लगिन आरक्षण रहे। नौकरी के। लेकिन मोदी सरकार ई संस्थान मन के प्राइवेट हाथ में बेच देलक। अडानी, अंबानी, टाटा, बिरला और दूसरा दूसरा पूंजीपति मन के हाथ में बेच देलक और जे आरक्षण हमार आदिवासी, दलित और ओबीसी मन के ई संस्थान मन में पावे के रहे, से के बंद कर देलक। सेकर पछे देश के सर्वोच्च काम मन जैसन आईएएस, आईपीएस लेखे काम मन में हमार आदिवासी मन के लगिन जे जगह मन रहे, से मन के लैटरल एंट्री के द्वारा उमन में ब्राह्मण और श्रावण मन के भर्ती करलक, जे मन की कोनो आईएएस के कोनो परीक्षा मन में पास नहीं करे, मगर प्राइवेट कंपनी के बड़का बड़का कंपनी मन में काम करत रहे। तो ई कंपनी मन में काम करैया आदमी मन के पीछे द्वार से उमन के आईएएस मन बनाए दिलक, 300 से भी ज़्यादा। तो इकर मतलब हलक आदिवासी, दलित और ओबीसी मन के आरक्षण के खत्म करना। स्कूल, कॉलेज में, यूनिवर्सिटी में जे सीट मन है काम के, नौकरी के, से मन के भी धीरे धीरे खत्म करे शुरू करलक और न भी काम मन के प्रोफेसर के पद मन और दूसरा दूसरा ग्रेड के जे पद मन रहे, स्थान मन रहे, से मन के बंद कर दिलक। उल्टा मोदी सरकार ईडब्ल्यूएस लेखे स्कीम लाइन के ब्राह्मण मन के और ऊंचे जाति मन के लगिन 10% के एक्स्ट्रा आरक्षण दिलक। वह लेखे आईएएस नौकरी मन में ब्राह्मण और श्रावण मन के बैक डोर से नौकरी दिवा दिलक बिना परीक्षा पास किए। लेकिन आदिवासी, दलित और ओबीसी मन के उसन काम नहीं दिलक, वो आरक्षण के बंद कर दिलक। कॉलेज, यूनिवर्सिटी मन में भी not found suitable कह के आदिवासी, दलित और ओबीसी कैंडिडेट मन के भर्ती नहीं करके वो वैकेंट सीट में ब्राह्मण मन के और श्रावण मन के जगह दे के बहाली कर लग। तो हमरे देखा थी कि आदिवासी मन के हर तरफ से बीजेपी सरकार, मोदी सरकार हटाए के काम में कोनो नौकरी नहीं देवा, मगर ब्राह्मण मन के उमन के लगिन हर प्रकार से आरक्षण और नौकरी मन देवा। तो इकर से हमरे जानिक सकी कि बीजेपी सरकार, मोदी सरकार आदिवासी, दलित और ओबीसी लगिन काम नहीं करे। बीजेपी सरकार केवल ब्राह्मण मन के लगिन है काम करे। ये पूर्णतः प्रमाणित होलक और मोदी जे बात के कहलक चुनाव मन में कि आदिवासी, दलित और ओबीसी मन के संग आरक्षण के इंडी गठबंधन खत्म करे चाहते हैं, से बात सरासर झूठ है। खुद अपने आदिवासी, दलित और ओबीसी मन के आरक्षण के खत्म करना और दूसरा के दोष देवाते और वह लिखे बीजेपी और मोदी सरकार। भारत के संविधान के भी बदली करे के पूर्ण चेष्टा करते आवत हैं। बहुत कुछ बदली कर चुके हैं और अगर उमन जीतलें 2024 के चुनाव, तो उमन संविधान के बदली करके मनुस्मृति के लागू कर, ये सच है। और से लगे ये 2024 के लोकसभा चुनाव मनुस्मृति बनाम संविधान के लड़ाई रहे। हमर आदिवासी मन, दलित और ओबीसी मन इस चुनाव में संविधान के बचाए के लगिन वोट दिलें कि मनुस्मृति के लागू करे के लगिन ब्राह्मण मन के वोट दिलें, ये राउर मन खुद जाने सकता कौन बटे के वोट दिला। आशा करो ना राउर मन आज के रही वीडियो के जरूर सोचे में मजबूर होगा। अगर अच्छा लगा तो वीडियो के लाइक कर दो, शेयर करो, कमेंट जरूर करना और संगे संगे चैनल के सब्सक्राइब जरूर करना। जोहार।